नहीं जी मम्मी चाहवा दो और गरम बहुत चाहवा। प्रणाम चाची। आई हो दादा ई के आ गइला चालू हो। हाँ 1 घंटा होता हो भौजी। हमर तो विश्वास ही नहीं के होखत जी मम्मी। उहे ना ए भौजी कुआर पे के देख ले अब देखा देखा तो कैसा लगा तारी पूरा बंगाली लिया वे। अब भैया का ना बड़का भैया रउआ तो अपन साफा लुक के चेंज कर दहनी जी। ए भौजी अब बंगालीन कहाइला हो जाके बिहारी वाली ना। हां बंगाली ना लागत अजी त मन बहुत सीख गइल है। हां हमनी के सोचिन जाके कैसे बियाह ठीक भइल बाटे त नंदनी बुची ओजी का अपन अथु एडजस्ट कर। जान तर भौजी 2-4 दिन त भाषा ना समझ में आवत रे लगे रहते रहते समझ में आ गइल चाची। हे जब प्रणाम कहनी नु ओ जब नमस्कार। हां रसगुल्ला के में कहिला जनु ओ जब काला जामुन कहला आ जान ई होते होते रहेला मिठाई हो जाके ना ऐसे लिए ने भौजी स्पेशल लेकिन एकदम राउर लुक चेंज हो गइल बा मिठाई का। हां एक कनियावा हमरो के दीदी कहत रहे कि गइल बे बुचिए त कैसे बसी कैसे रस या देखो भगवान हवन आज बस रस ना बोली ससुर सुनना नहीं कि बंगाली बड़ी कसाई होखे ना सब। आ ये का कोई चाची हम सास ना माई इतना माने ली हमरा की इतना कि का हई देखा तने गजरा लगा के भेज कहते कि ना बिना गजरा लगले हमरा पतो ना जा सकेली। हां अजी वो जब बाल खोले के रिवाज ह ओ जक बाल चूल का ए बाल ना को बाल कहबो नो। हां कोन की गंदा शब्द समझली सन गाली चूल कह जाला चूल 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 एकरा कह जाला बाल हां चूल कहता है कहती है लोग। अरे बाप रे बाप और जहां बार कहबो नो ओ जब अच्छा चलो हेलो का जी ये तेरे राउरा पता ना लागत रहल हटे फोन कइले बाबन कहत रह कि जाते फोन दादर हो जा कहत जाओ तनी मिठाई पहुंचा के आता पता ना लागत रहल जैसे ही नंदनी बुची आ गईनी वैसे ही आ गईनी। बैठे मैं बैठ जब पतो हिया कि जे मैं तो बोलेला कि जे वहां के फोन आवता मोबाइल छोड़ के चल आइल बनी चाय बनाई जी दूध वाला पिए की अथु अब बैठा ना हो भौजी अच्छा तो वो जाने को चाय बना के या पकौड़ी छान के बैठल बैसे अब करे मैं रुक फोन बराई ना बिटी या पीछे पीछे एकदम लाग गई आ ये मोबाइल दिए तो तरू चाची हमार सास नो का बताएं कौनी नो कि ए मम्मी जी हम तो जाता बन देखत जाता नो 2 दिन खाती फिर आज हम कहनी ना हम 10 दिन रहम त आए कहते मन ना लागी ऐसे की बोले खइलू मम्मी पानी पीलू मम्मी खूब मम्मी जी हमर मजाक अच्छा ओ जी का बिहारी भाषा के मजाक उड़ावत है जना ना तन हमनी के तो कहले बिहार के आदमी के त नाम माने ली लोग नो इतना के का कहे के जाना तनु चाची के मर्दाने के माने के मेहरा अरे ना रे माई या कहना चाहत रहे लेकिन लड़की रहे से कह देनी मर्दाना न गए थी बाबे हो नहीं मेरा मतलब खेलवाड़ी ऐसे लेकर जाना तरू भौजी कौन मर्दाना के फंसा लिया ना रे मैं सब झूठ कहानी है हमनियो को हम बनी देख माई हम तो रहले बन जाय दी ने बड़का पापा के मत भेजे बुझेगा ना तो यहाँ के सास के जन भरमा के आ रख ले जवान बड़ी जींस टी शर्ट पहने ली। हां हमर सास हां हमहू पहनीला हॉट पैंट पहनीला जा भसुर के सामने अमी के भसुर जे ना दादा कहिला जब मतलब भसुर के दादा भाई ना कहले भैया के दादा हां जय दी खुश बानी ना बबी बहुत खुश बानी हो भौजी भगवान और खुशी बरकरार रखम चल खा ले जितने डरैनी उतने आज बढ़िया लड़की के बात सुन सुन के भाई लेके कर जाके सब वजन ये बसल त का कर कोने के चल के खो आवे त खा तनी बाद में कब जान ना बतियावे लगी ना ससुरा के बाते ले पेट भर जाता तेरवा खाए कइले बनी एकर कथा कथनी एकर बहुत एकर मन लगे अच्छा हम तो ए भौजी का भर आवत रही नो गरिया में छोड़ के सास सब हमर खूब रोवत रहे तो हम कहने काहे मम्मी जी काहे रो तो तुम चली जाओगी हमको मन नहीं लगेगा। हम कहनी मम्मी जी रोज फोन कर हम फोन से बतियाए ओ जन बिना मेहंदी लगाइले रउआ नु एको दिन तनको मेहंदी छूटी नो फिर मेहंदी लगाए माने सिंगार में सजल रहे के चाहिए थोनको सिंगार कम ना के चाहिए आ रवा त सजे में ही तेरे माहिर होई रवा के खूब निक लागत होई बचपन से हमरा बड़ी सिंगार करे अब तो हम मनाओ तने कि हमरो बियाह चाहत रहे कलकत्ते खोले भी ठीक कहत रहे छोड़ दे बेटा हुआ क्या दोसर सब लागल बा जाई दिना जान त नहीं भौजी बहिन वहिन बड़ी से कुमार हमपन हमर देवर बड़ा लोग चचेरा सही में हां इंजीनियर नौकरी करेला पैसा वैसे लेबे ना जा तिलक दे कुछ ना हमर माई तिलक कर पहले ना हमरा खाली बिया बई रे एरा तिलक ना दिए रहे ना एक अरे माई मार हाला कइले रही जी ई माई अपना से देले होई
अपना से का देले रही माने कि अब एगो अपना से सिकरिन का दे देले रही अब का करी माने उतना बना दे कहले ना रनी 51,000 तिलक दिया था अरे मारे देखावे खातिर उहे कहत रहा कि जे बस खाली रवा गांव के शोर करे के बाबे नु त ओ जे देखा दे दिया इले फिर लौटा देना में से ना एक और पहना गहना नाम का भाई तो तनी कम पहनले बनी हई मंगलसूत्र हमेशा पहनले 24 जानते बारू कि गांव टोला में हाला नु हती कि ना हत हत एगो की है सोना है ना हां सोना हइयो में सोना है में हां ओ जे कोनो इलेक्ट्रिक के ना पहनी है तो जे पल्ला दराई रहला जाना तोर भौजी हत कि बिंदी सटले बड़ू ना देखो कत बड़का बिंदी ओही से तो कहता नहीं कि हमार काली माई होते बड़ा बिंदी सट कुमकुम लगा के बिना शाखा पोला में आ बिना मंगलसूत्र में एथी सिंदूर लगैले मांग में ना ठेका सकेलू आ बिना सिंदूर कइले खाना सकेलू ना बहुत नियम बा ओ जना जी दाल बने से त मछली डाल दियो आ चीज में को मछली डाल दियो पहले तो दाल में ना चीनी डाल दे आ कहली नो मम्मी जी के मुंडा डाल दे मछली के माछी के मुंडा हमारे माखी के मुंडा आ त मछली के मुंडा जो मछली अपन के दाल में कैसा लागे ए भौजी बनल त ना टेस्टी लागल नो मैं मीट मछ खात रही खाए लगनी बड़ी टेस्टी से बताइयो सब्जियों में डाल दियो गोली खइले बनी बकरी के टांगावा ना वो खाली लोग आग में पका के छील के आई तना सुंदर लागेला रोटी जोरे खाए में अरे चल रे बाद में के कहानी कहिए आ ये भौरा के जी चाय वही ना पियो भौजी हो सीरा खइले बनी सीरा का चीज कहले बकरी के मुंडी कपार मुंडा ओका के सीरा कहल जाला लोग जन ये खाला लो लेकिन तोहनी लेखा ना खाओ अब क्वेश्चन लग रहा मुंडा आई चाची हो ओका के छील छाल के कपारवा के कानवा सब निकाल के खिया ओका के कपार बना के ओका फोड़ के सिरवा के आ गुद्दा निकले इतना सुंदर टेस्टी लागेला खाए में ना खा के आबिल बनी जी वो चीज ये जन के जितने साधु रहे ना तन के वहां राक्षस बन गई बड़ी अच्छा लगला खा के देखो ना अरे चल हां हमर सास के त चाहिए नहीं रे ससुर हां बिना मीट मछली खा रहल नाश्ता तो 2 टाइम ना एगो सुबह में नाश्ता एगो दोपहर में नाश्ता चलेला उ का मुड़ी झाल समोसा के पकौड़ी के पूरा मिस के और ओकरा में थोड़ा सा सब कोई के प्लेट में जाए अच्छा हम कहला मुड़ी को नहीं हमरा लगता दानावा के हमरा लगल कांवा चिके मुड़ी झाले के आई हो मुड़ी कहल जाला मुड़ी हां सब चीज मिला के मिक्स झाल मुड़ी ओकरा मिस के तेल उल डाल के प्याज हरियर मिर्चा डाल के सबके प्लेट में थोड़ा थोड़ा चाय रुकी सब फोन आइल बा के कर हां राउर भैया के फोन आइल हो ये मौजी एकदम बेटी अगल तो उजा गई एक तरह तो टाइम लेके छोड़ा हो चाची माई के कहे तो जानते हो बचपन से हम भौजी जोरे से आते चल रह ई तो बहुत बड़ा ले ले जो भौजी के हाथ के ना ढेर मन कर भौजी का हाथ के खीर बनवा खीर ढेर दिन खइले भौजी जानो खीर जल्दी ना बनत रहे जो जार खीर जानते नहीं का चीज खात रहे अरे वो बोलम नु तो काम के बे ओसन ओ चीज के खीर बनेला उरूद के दाल के खीर खइले बनी ना हई उरूद के दाल के खीर हां हमू ना खइले रही है भौजी हमर सास कहले कि उरू के खीर खाओगी हम कहनी उरू खाला हम कहनी ए मम्मी जी उरू का खाला उलू त कहतरी ना उरू के उरूद के दाल खनी वैसा पिलवा के नाम धरे जन हमने के एथी ना कजम सब झींगा खइले बनी हां झींगा त ओ बड़ी टेस्टी झींगा में खाए वाला मकरा टाइप के वो निकाल खा लो सब हां कोकरोच अरे ना ना टंगड़िया तुर दिया सर खा जाइए चुप नहीं के नहीं ऊ का ना हई ना चलेला बिंग बड़ा टेस्ट आई हो राम कुछ करवा दी अब के बिटिया ई सब मतलब मन घिनवाई बे ए माई हमर नु ससुर बस का आदमी हम जाओ बेन आए तू खालन जा ओ जा सही खाला तो यो राक्षस हो गेल बिया ख सब बुलंद ओही से तू मोटा गइली आ आगे नी गोटा हां तू मोटा गइली चल तो हमरा बिना मन ना लागेला बा भौजी से बतिया खा ले ओकर बाद हम जाए खेत चलिस बैठ के ये बेंग मछली खा जाय दी कतना दिन बाद आइल कहानी ना खत्म हो जाए लोग 5 दिन बैठे रह अच्छा तो शुरू से रहत रही लगाओ बा तबे ना जान तरी भौजी तारा से ज्यादा लगाब ए भौजी कहनी नु कि मैं दे का ओ चाची तू कान वाले भौजी से बतिया कहनी भौजी कि हां फोनवा कइले रही फोनवा आवेला और दोस्तवा के हां मना कर देले बानी वही घरी ठीक कइनी बहुत अच्छा कइनी ठीक भौजी जातनी माई गरी आवे लगी हो ठीक बा जातनी आई सांझी के हां सांझी के आई खीर बनवा दे जातनी हो भौजी ठीक का त ना चोकर पेन हो गइल बा बाप रे बाप ए देखत नहीं खू मार बेंग ह त हई चूटी आ मकरा खाली अरे जा चाबिया छूट गइल हो चाची हैला
अच्छा जाता नहीं लेके उन्हें चल गई हम कहनी ना जब मिठाइया धो द फ्रिजवा में रख दिया भैया जी तई आवत तड़ी तो ले दे के आवत तड़ी तई हो जगन तो हमनी को देवे के फर्ज हाँ हाँ तब खाली खाए ना जाना तो इहे ना बतिया कहता नहीं कि मान लो कोनो चीज लेके आवेले तो जाए के बेर में एगो साड़ी दिया जाई विदाई ठीक है कहता है ना दे दिया हां सुना आवतिया शाम के कलसिया खीर बना के बना दिया खीरिया भाई कुछ भी कहो ओ जगह खाना तन निक लागत रही जगह खाना में तनिको मन निके नहीं घर रो चाय पिए के आदत है तो कोने के बना दी जानते बनी के जा कोई पिए लाना तर ओए खाती बना देला देखो घर में बा चल तर भौजी को बात कहे धरियो ने कर से राजे ते धरे जा कहनी है भौजी घूम लेनी गांव आ पेट भर गइल ना कि हां 1 घंटा होइले भइल त तनी भौजी साथे बोली बतियाई तब जाके गांव घूम रहे के बा कुछ दिन ही ना कि आई नहीं आए जाए के बटवे टिकट तर होई तबे ना जाई करे चाची या पर के भौजी आ जाना तर भौजी के बात कहे कची जी मन नहीं खेला हमरा का जाने काहे अरे बिटुया मन नहीं खेला गत जी नैयर में जाए खातिर आदमी हुलुलुल भरे लग कब नैयर जाई त मन लागी हां ओ नैयर में कतन की मन नहीं खेला काहे जी मरद बिना ना ये भौजी जाना तर भौजी ओ जानो हमरा के नो अपना पेरा लेनो ले सबको ले जात हमरा के फिल्म देखाई पार्क घूमम जा अरे ओ फोन पे तो कहत नहीं बड़ा ओने हर कीर्तन में कदन भोज भात और 8 दिन पे तो हां हर कीर्तन में गए रही जाई का कहला जी कोने बाबा बड़ा हमी के जाने मर राधा साईं बाबा साईं मंदिर में गई रही जा हमर दुल्हा ले गई रहन साईं बाबा गई रही जान वो तो नाम मस्त भोज तो रोज चाहे के पड़त हां रोज डेली लेके जाला मंदिर में घुमावेलन आजी तो ओनिए कर खा ले थक जे एक टाइम के त खाना बा एक तना के काम खाना मारम कादुनी बने लटुए अतना ना घूमे ले पहुंच जाला फिरा के तोरा अपने हाथे से थोड़ा ही बनवावे के बा ना ऑर्डर कर देने नौकर छुकर बना देवेला सा 2 गो रखले झाड़ू पोछा करे वाली नो हम कहे के मम्मी जी पैसा जाना तर भौजी खुश बानी ना बहुते खुश बानी बहुत ज्यादा कुछ ना चाहिए रो खुश बानी से बढ़ के अब का चाहिए भले भाई कसहु बड़े निक से बियाह शादी कले रस बस गईनी आदमी डेरात रहे मम्मी कहत रहनी कि रसी है कि बसी है का करिए ना करिए बंगाल संगाल हटुए जानो तर भौजी हमरो बड़ी डर लागत रहे कि कैसन मरद बा कैसन का हो कहई देखई से आदमी देखई सुने को तर वैसे कह देन जानू कि निक बाड़ा जानो तर भौजी हीरा हमन हीरा अतना प्यार करेलन नु अतना के का जाए वेलन ड्यूटी न त कहेलन फोन करेलन खाना खाई मरद ठीक होलन से ई हम जाना तानी काहे के ना मरद ऐसन जाउने कहवा सनु आके ड्यूटियो जे सो तो चाहे सके कब ड्यूटी में से भाग के अपना परिवार के भिरिए चल जाए हां ई त बात सही कहनी है ये भौजी जानो तर ऐसा हमरो संतुष्ट हम जाना तानी उनिया के कुछ बतिया काहे के हमरो बड़के में रहत रहलिए उ जगह ना तो कहीं त ई सब कुछ बतिया जाने ए सब मम्मी भले डे रात रहनी मगर हम ना डे रात रहनी रोहू पे तनी एथी रहल कि कैसे रहम ना अब ये बटो के रोहू रहगोनी बस ओ जब मिठाई बड़ी सस्ता जान जाए हाँ अच्छा जाए कापड़ 10 किलो मिठाई उहे उलू बुलू हो गल बाटुए बताई ट्रेन में छोटे मोटो के ना लाइनी है जी बे रउआ बात करतन ये भाभी जाना तारू हमरा सास न सुनिए बात देखी ऐसे तार और भैया हमरा के जाए ना दी है मने ओइ जगह कलकत्ता में सुने ना कि ती बंगाली के ना बड़ा मशहूर है दुर्गा पूजा हमरा के दुर्गा पूजा में मम्मी से कह दे कहला के बाद हमरा के लेके चल ए भौजी देखा तू कहलू त हमरा एगो बात याद गई धरती पूजा जना न होला तू धरती पूजा के चलिया हमर सास न भूखेली आ हमर ससुर आ पूजा होला धूमधाम से नाला डाला बाजेला नाला डाला मतलब बाजा बाजेला राह पूजा तो गांव में होला राह पूजा की धरती पूजा राह पूजा ना धरती पूजा दशहरा चढ़े से पहले धरती जी पूजा ली हमी तब दशहरा मनेला हां बड़ी भव्य दर्शन रहल दुर्गा पूजा में और कहीं जाए चाहे मजा बंगाल के एगो बात ओ जनु कलकत्ता जी काली मंदिर बड़ी भैंसा चढ़ेला अरे दादा का करो वो कहता नहीं आइल बनी तब से बक कोई नहीं काका कहनी हमन दादा दिमाग में घुसत आधा नहीं के घुसत लगल बोल तर भौजी हमू नो गई रही नया नया तुम सुनने न तकन के जी घुमा कहोगी तो घुमाएंगे गाड़ी में बैठा एसी चल हम चिल्ड एसी बैठत आराम से मम्मी कहनी कि मुड़ी दुकान से लेके आइल बनी कदनी मुड़ी खाई रहुआ जानो तर भौजी हम का बताए हो जब झाल मुड़ी बना दी झाल मुड़ी ना मुड़िया के का करम नो थोड़ा सा नींबू गाड़ देम पनिया में हल्का सुसुम करके आ काला नमक आ जीरा आ गोल की पीस के मिला के आ सब प्याज उज डाल के
मिक्सचर सुनी ना मिक्सचर आ मोरैया के डाल के एकदम मिला के आ तुरंत खाए में त ना टेस्टी अरे लागे रोवे खाइम जे बुची जी रोवे हम बना के देता तनी पानी में तो पिघल जाई जे मुड़िया अच्छी भौजी जान तरू खइबू नो त अच्छा लगे एक बार खा के तो देखी ह मम्मी जी घर में भात पानी में डालवा देलिए कि नहीं पांता भात खाई का दुनी कहती है पांता भात कोनी पांता भात का काला तो पानी में भातवा के डाल दो हाँ, पांता पांता भात उहे खाई तब दालवा में चीनी डाल दिया सब्जिया में गुड़ अरे राम कोई से अच्छा रोवा के हम बना दे मौसम अच्छा लगेला भौजी एक बार खा के देखो लोग बंगाली भर सक ना आ जान तर भौजी कहनिया नो कि दालवा में नो 2 आलू डाल दिया आ गुड़ डाल दिया तनी सा चीनी या नमक डाल दिया सब में ना डाला मम्मी जी ना खाई जो आइल भी रमी तरह के बुलावती है जो ना अब जाके कोने अजी मम्मी जी जब से आयल बानी यहाँ के तब से हिने से होने तनी हमनियो के बैठ के बतिया ओ यात्रा ना बक्का बक्का करती है नो हो के हमार कपार नया नया रहे सब आदमी बड़ाई करे पता चल गइल कि आइल भी कलकत्ता से कहां बिया हो नंदनिया कहां बिया हो नंदनिया कल और सुन और बोले के जो रमिता पूरा जिदी आइल ये कहाला नहीं करा के ससुरा से ओकर लइकिया दे छोड़ के अरे मैं तो जाता नहीं नो कहलिए सा कि घर में बिया तो सुनी अजय बुची झटक ले आइम आइम झटक ले भौजी नहीं चल मुड़िया हमरा मन नहीं खेलावत रहे हमरा खाए के मन मम्मी लिया के मुड़ी का पैकेट रख देले बानी का खाई रे का खइबी तोनी का एक जन खाते सुना हमरा आदत छूट गइल बा तोनी को निके नहीं तो खेला मम्मी मुड़ी का पैकेट ले आई नहीं हां इनके लिए तो मुड़ी के पास बना देता नहीं मछरियो लिए थी मिक्सचर का तनी मिला के पानी में डाल खुजलाता है मछरी है के चाबी है मछरी के थी का बोले के थी तो कहे चीज के चबिया बार-बार देते नहीं अरे गोदरेज कहती है कि अपन ट्रॉलिया का खोल के नो हमें दुगो साड़ी में निकाल के रखा जा तनी भौजी बड़की भौजी के दे दे हम ठीक बनो बाप रे सब गांव के साड़ी माथा एकदम पका देले पिया ओनियन मिठाई जन बचल बा नो पिज्जा में रखवा दिए आ भौजी ने भेजवा दिए आ ना तनो देना सर ले जाए मिठाई नहीं टेंशन मत ले हम बोला के ना उन भौजी के बता हम दीजिए सब के निकाल के हम बटवा दे हम तो बटवाइए हां बाई बटा जो भेंट को क्या कैसे तलो सुनो तलो हमार त कपार दुखवा देले बे अपना ना पता कि वहां जाके एकदम भचा भचा कर पागल हुआ अपने बेटी से तबाह हो गई हम तबा हो गइल ना पहले हाथ ना बोलत रहलखिया हो निकला का जहां जते गोला के हसाई चाची भिरी त जाके हम अतना ना छोड़ी सब बात हटाई कोने के नाम भौजी के जा कोई दिमाग नहीं कि जाई जइहन गांव में बाटे तो खोइछा खुची तो मिली ना कम से कम कोने के ठीक हम के कह देतनी नहीं, मछरी मंगा देले बनी मछरी बिना ना रही न रोज जाने नहीं अब मछली महकेला फिर भी मंगा देगा अच्छा बना दे पूछी जी कोई थी का कोने सब बना दे खाली मछली वाला रवा कर कहीं के बर्दाश्त मसाला पीस दियो हाँ, ठीक पीस बा दो। छान दे हमरा त जन तो खाई ना कोनो को कहले रही एही से परेशान भई रहा कदर की अच्छा नहीं खेला को दे जा हां तो जन के खाइबे करो जानते बारू कि नहीं कदन कदर के रोज ना एक के दो दिन पे हर कीर्तन होला उ बड़ी न खिया पिया में पड़ी भात सब चीज चले ला जी आई धरी काची छोड़ लगा तनी आई हो मैया अभी हम मछली मंगवाइले बनी अभी बनाई खातर त तू होली है हाजी त का हो गइल बनल से पानी नहीं के तन ले ली ध द खाली हन त ध द बनल बनावल बरुगे धरी ना ई जल ना खा ले भिन भिना ले बैठ के ना की रोज जाना बैठ। तो बना के ले लेनी ना बेटी खाती इन करो ढेर इनकर कौन भई काहे कि पतोहिया रोज का रोज ढेर मन पेट लागेला लिया पतोहिया का ढेर सखी नहीं है शुरू के राती ओखन देखो तनी के ओजे सुते चल जाए हां त ई मनबो ना करियो ना ई कहीं इनकर पतो आ उ ना जाए उ देखे ना रही हाजी दीदी हम पतोहिया संग जानते हैं ना शुरू से कुंवारो पर रहलिए त घर में हमर जात रहलिए आवत रहलिए एकदम हां तो वैसे पानी उधर कहते ठीक रही बानी ना दीदी जी हां ठीक बड़ी हाँ तो ये भी रोज का दिन चलावत रहने तो ठीक बानी ना हां पहले से तनी आराम पानी के लिए हम चाह बना के चाह नीमन पी के डॉक्टर से जाए ठीक ना देखावेला जा लिया वो जा आहो। जा चाह पी के जाई आज मम्मी कैसी का धोली का में आई धरी तो अब तन चाह बना के हम दहल कहनी की जती है ई क्या बोलेला कहनी के बनारस में कहां ले जाके देखावत कहां कहां दिखाई दीजिए जहां कहला सोजा देखई ना नीमन डॉक्टर से देखावा हो जरूर काहे कि कहिया ले इतना एथी करबाबू अरे वो- हाथ ना दिन हो गेल बियाह शादी के को बाल बच्चा अरे भी तक पता बा पटना में इतना बड़ा हॉस्पिटल बा ओजा जाके देखईनी अब रवा कतनी बनारस आ में बा, बनारस में खुलल बा करी का तनी 12 साल 20 साल होता तोनो सन के लइका हो जाता रुए तार तभी कितना दिन अभी 5-6 साल भइल ही बरुए शादी भइल 5-6 साल भइल बा वही में के उ कह देता का कि मान लो कि भइल ना जब हमार बा तो हमार हो जाइए ने के आ लोग के हो जाई भइल बा कहे वाला के त जानते हो न बारू कि कुछ कह दी लेकिन का करबू
सब कोई के सुन के चलब त समझ नहीं आवत। ना तू एक बार बनारस ले जा, बनारस से जाके दिखावा अगर हो जा ना होइनु त सूरत जाके देखियो। सूरत में चल सूरत में डॉक्टर बैठा तरबिए जन के बहुत बढ़िया इलाज करता है घरी। एकादू IVF की कोची दुनी है देवी सिंगारवा नहीं के देवी हां ओकर भइल ना ओकर त बिना मर्दा के भइल लइका तमाला के देखो उहे कुछ जैसे गाय के सन के सीम डाला ना हाँ। असही होला ठीक बा तो असही मेरा रोशन के होला तो उ करवा देबु न तो हो जाई लइका बेटा बेटी दोनों डलवा दी हो जानलू ओमे से जवन भगवान के मर्जी हो जन जी जाई माला के बाजे नानु का बाजी नानु का माला की देखी रउआ आए थी तारा लइका में कमी बरुए पतोहिया में कमी नहीं के जानलू तो ये चीज करवा देबु न तो तार माला पतोहिया के लोग न बाजे के तारा लइका के नानु लोग की बाज बरुए नतिया के कहतन चल चेकअप कर त ये अपना के चेकअप नहीं ना तो एकर में कमी बावे लोग मेहरानू पर लोग कह देवला कि मेहरानू के ओकरा में नहीं खेजी कोई हाली देखनी ना ओकरा में कोनो कमी नहीं तो उहे नु ओही से ले जाओ जन के से करवा पैसा लागी एके ले मोटहन लागी आखिर असौन लगावते बर असौन लगइबे करब कहतना पैसा फूक देनी ओकरा देही मेरो अंदाजा बा चल चाय बना देलू हो बनावा चाय बा आई लेके नहीं चल कोनी तन चलती सजिया के ओकर दिखा देती हो जावा बेरी आ हमरो पतोहिया के जंतर बनवावे कहता नहीं हो तो चल बनवा दे ठीक है भाई तो आज चलू सजिया के हां सजिया के चल फिर कल सवेरे हां तो चलो अथी गबेवा बीत जाए दो तब नु कोनी ले जाएगा पड़ी काहे खतरा अपने ना लगा उछरूम के ले ले चल काजी हे का काहे ऐसे देख रहे हैं सॉरी मन काहे देखा तनी ऐसे अरे ओ जा रह के कलकत्ता में हिंदी सीख ले दुल्हा सिखा देले बाड़े जन्नी देख को गाना हमरा याद आइल बा कौन गाना चिन्हात नहीं खूब शरीर पूरा हेल्दी हां तो सोची रउआ से पहले बतियावत रही नु तो टिटहिरी लेखा एकदम पातर बाप रे बाप नहीं हिनी आई बोला ना अरे हे नहीं आई पहले रउआ से बात करत रही ना तो चिंता में रही टेंशन में रही लुक आगे मिले जातन तो ओकर टेंशन रहे दुबरा के एकदम हड्डी लौकत रहे टिटहिरिए पे को गाना आइल बा हमरा बड़ा बढ़िया कौन गाना गाएंगे कि नई हर में रहलू तू टिटहिरी ससुरवा में गोटैलू ए जान त लागे सैये के बेलल रोटी खैलू ए जान सही में पूरा हां हमर दुल्हा तो मने प्यार करेला बाप रे का बताई हमरो सदी का अरे का बताई तुला ना कर सकिला जी तब जा तब हट तब का गेलू मिले हो तो देखी पहले का प्यार ऐसे मिले आ गई ने जन्नी अन्ना प्यार उतना करती दिल से देखी भले दिल से रवा से प्यार करते बाकी उ सिंदूर के हमर मांग के चिन्हासी हमर हमरा से बहुत प्यार करेलन जब बियाह हो गइल हम तो बड़ी डरात रही कि भाई कैसन मिली कैसन ना बाकी रहता ना हमसे प्यार करेला ना ना कि हम का बताएं हे पति परमेश्वर रवा के बहुत मिस करत तनी अच्छा तोहरा पता नहीं कि तोहर बियाह जब विदाई भइल ओकरा बाद से हम टपोरी हो गई देख लल्लू को देख लफुआ के तो रहुआ है काहे टपोरी हो गई की करा याद में हमरा चलते हां तोहरे याद में ना बियाह कनी ना शादी कनी तो जाई कॉल अच्छा लड़की देख के करम तनी चल कहीं तो कलकत्ता पर ननद से करवा दे तनी आ जात रहो अरे ना आ जात रहो मछली भात खाली सोने दादा तो का भइल हमहु खाला करवा पहले ना खात रही नु ना करवा दो अभी ऐसे करवा दे नु अपन ननद से कि मिलत रह आइम त कोनो बहाना त बस मिलम नु देखम नु अपन भतारो के देखम अपन बॉयफ्रेंड के देखम कितना मजे में दोनों हाथ में हमारा लड्डू ना तो सेट करावो बात कही बतियावो ननद से सही में नु हां सही में ना झूठो ठीक है बस सेट करवाइए हमारा तिलक बाकी हां ठीक बा एगो शर्त पकड़वाई बिया ई सब कबो भांडा फोड़े के ना चाहिए कुछ ना फूटी तो हमार जितना मान सम्मान बा सब माटी में मिल ना मंदिर में जाके कॉल देना हमारा तिलक दहेज ना चाहिए सीधी ना हमार घर के बहुत अच्छा खासा मांग लोग अच्छा तो नानू के का करके पैसा के पूछी ल जी है देखो तो नहीं होता हमारा गाना देख चला रहता शोर भइल रहे गांव में सब कहत रहा सन उमे सब गर्लफ्रेंड का बियाह भइल बा कितना गाना चलल रहे और तो उमे सब न ओकर हाल जानत रहे हम इहो सुन रहे कि हमार बड़ा विदाई होत रहे एने तू पी के आ झगड़ा कइले रहू विकासवा से काहे खाती हो गिरा है ना बुझात रहे तू एने जात रहलो एने पी पा के हम ठीक है खत्म मर कर हो मारम खेसरिया के स्टाइल हां हो गिरा है भइरा झगड़ा भइरा मार फार भइरा ओकरा बाद से हम टपोरी बनी उ खाली कह देलस न कि रे उमेशवा तोर त मेहर तोर गर्लफ्रेंड के तब त दूसर लेके जाता तोर माल के ते ए पर मारा पेटी कर दे नहीं कपार के फोड़वा हुआ कर दे कनल हम आंख ले देखत नहीं कि आंख आके आना रही हम देखनी ना तो काहे कही खूब रोले रही भूसा में बैठ के
अभी रोइला ना अब कहाँ से? प्यार करीला ना बहुत अब बहुत जाए दी प्यार का कायम रहे काहे राधा कृष्ण जी के प्यार बाटे तो सही हमियों का प्यार कायम रहे भले मैं बिया हो गइल बता का भले आधार कार्ड में भतार करे के दिल में तहार नाम रहे तो राधा जी शादी ना कैले रहली कैसे राधा कृष्ण के प्रेम बता देलू ह तू हाँ हम कृष्ण जी मानी तू नहीं खू राधा अच्छी देखी राधो जी के बियाह कृष्ण जी से ना भई रहे तो राधा ना भैर तो राधा जी फिर बियाह कैले रहली ऊ हम कहतू तू तो कह ले बाड़ू तो जाए दी हम कल जीव के राधा हई हाँ ये भुला गेल है हाँ ठीक बनू हम कल जीव के राधा हई आ कहनी कि हमर चिन्हासी रखले बन गए सब फेंक फाक देने फेंक देले बनी एगो चिन्हा बात तोहार हौ जन तोतवा देले रहलू बोले वाला उहे रखले बनी इतना प्यार करते हैं हमारी याद में सब आ एगो बात कही आज के बाद से रहुआ हमरा कसम खाई कि रहुआ पियम ना अच्छा से रहम ना पियो अच्छा से रहम एकदम अच्छा से रहम हैं तब बिया हमार ननद करे काहे कि हमार ननद हमार ससुर पैसा वाला बा भाई हमार ना चचेरी ननद हई हमरा पैसा ना चाहिए तिलक दहेज ना चाहिए अरे चाहे ना चाहे वो अपना से दिया लोग तो छोड़ देम का हमरे से बिया कर तेरा से बिया कर तर माई दहेज दी बाकी तेरा खुश रख हम ऐसे ना गनी तेरा घर बिया रो से बिया तक कर देती बाकी हमार टूटहा फुटहा रहे घर तो ऐसे ना कनी काहे कि हमार भाई सास ससुर इतना प्यार कर का हो चाची ई का करतर हो वो मेसवा से बात करत रही को अबे से बतिया तड़ू हम वही घर से देखतन तरह के हो जैसे हाँ जान तर कहता नु कि तू चल गए नो तब मैं स्कूल में न पहले मारा पीटी करता है तो कहता ना मोटा गइल बारे रे मोटा की माक बिटिया लगल वो अनसन बतियावे हाँ, तुम्हार कछ पे तो पहले ही रहो आदमी जानते रहे शादी भइला पता रुहे हाल बा ए चाची अरे जून अरे देख ली अरे तोरा बुझात है क्या करता रे आओ तोरा नहीं बुझात कोई देखी गाँव समझ तो का करे बियाह शादी न हो गए तो बियाह अरे माई हम समझाए अरे कहता जहर खा के मर जाए वे समझाए नहीं कि मत मर अरे हो जाइए कोनो कह दे से झूठे फेर से दोहरानी छरंग लग जाई न तो कोनो घाट के ना रहो भतर छोड़ दी रहिए क्या चाहत रहा हम रान मुस्मा तो के जे हरदी की पीसी ना हम जाता नहीं जाता हो तेरा मन तू जाइबा कि नहीं हम जाता नहीं चाची ए सुनी अरे समझाओ तनी मम्मी है नहीं हवा कौन है कि ऐसे बना है तक ये मातारी अच्छा सिखा समझाओ तो शॉर्ट के बतिया बतड़ू हमरा एकदम दाही दल देख ले कोई अगर देखो ना आ जन सब बुझ जाइए कि तोरा का करम चल ले तू माई ना होइसा मार माई अच्छा माई है नु रे कैसे करत माई है त तारी ये सब के ए टोप डलियन जानो तोरा जहर खा जितनो चाची तुम बड़का फंस जैती नु हमर आदर से जहर ना खला साहब रे जहर नहीं खाता तुम तो जानते बस ससुराल के लोग कहता कि तुम मिले नहीं बतम जहर खा जहर नहीं के बोल छरे माई चल तोरा खबर देले लखो चल हाँ, माई होगा सब अरे भाग जाइए धीरे-धीरे बोल रे तो लोग सुन त का कहियो हम का कहि कतना समझ आई लड़के में डाल भी ओकर से कैसे कैसे कर बियाह सुनी ना शादी तो कोई बंगाल के नाम कर तलो नु अब बक्सर का नाम करे लगे बुझा चाची ली कैसे कहियो मत चाची ओका के समझावे रे आ कुछ रिश्ता नहीं के माई कुछ रिश्ता नहीं के चल ये से चल तो पहले चाची चल ऐसे पहले ना ना रवा इनका है ना थोड़ी ना तू ये मत देखो चल ठीक बाटे ठीक ना हम तोरा के भुला जाता नहीं ठीक ठीक बा। भुलात ना रही तोरा के लेकिन भुला जा हमहू जाते नहीं अपन घर द्वार बसावे हैं हो तो जा बियाह ना तो कोई बियाह शादी कॉल एकर बियाह शादी पीछे पीछे वो नहीं बतावे हो चाची हला मत करो जहर लेके बैठा रहे जहर लेके जहर लगा अपन जी रे करी हो नादानी रहे हम जाने कि हमरा से प्यार करती ना हम तरफ से ना अपन मरद से प्यार पकड़ कर माई बाबू तार मोह बावे अपन ए जी अपन मरद से प्यार करिला हां तो करो हमहू जाते हैं पर मेहरारू से करब करो नातियावा तार प्यार मोहब्बत कर मार के हुनिया से चल ना तो जा लू 10 दिन सोचना नहीं कर रहा ना दे। तेरे के काल के काल विदाई करवा बता दे तू ई लक्षण आ रही न तो हमारा घर द्वार मत आइयो हमारा पतो से एकदम मत बोलियो अरे माई दे ठीक कहती है ये लक्षण खतर रही है सरे माई काले विदाई कर दे चल हमरा के नरम हम नरम नते के मुंह दे के ओकर मुंह दे तो दोगला कैसे फैला नमस्कार प्रणाम हम निकिरण कंपनी का अपन 3 बाटे वीडियो अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट करते हुए सबके साथ विदाई अगले वीडियो में